श्री नृसिंह ऋणमोचन स्तोत्रम्। ॐ श्री गणेशाय नमः। देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं नृसिंहमहावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैतेश्वरविदारणं श्रीनृसिंहमहावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विषणाशनं नृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहमहावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्तिभयदायकं श्रीनृसिंहमहावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारिकणाशनं श्रीनृसिंहमहावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंस्तुतं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनृणीजायते सद्यो धनं शीघ्रमवाप्नुयात्। इति श्रीनृसिंहपुराणे ऋणमोचनस्तोत्रं सम्पूर्णम्।